ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अभिषेक के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह भारतीय पैरालंपिक दल ले किहिन हे कि देश में बदलाव लाए बर खेल के अलावा कुछु आने क्षेत्र म घलो लोगन मन ल प्रेरित करव। मुख्यमंत्री ह लोकवाणी म किहिन कि राज्य के सब्बो जिला के समन्वित विकास बर जिला प्रशासन ल अउ जादा सक्षम बनाए जावत हे। अउ मौसम विभाग ह प्रदेश म अवइया 24 घंटा म एक-दू जगह म भारी ले अति भारी वर्षा होए अउ गरज चमक के संग गाज गिरे के चेतावनी दे हे। देश भर म 18 बछर ले जादा के जम्मो लोगन मन बर सरकारी केंद्र मन म मुफत म टीकाकरण अभियान चलाए जात हे। आप मन ले अपील हे कि कोविड रोधी टीका जरूर लगावव, कोरोना महामारी बर कोनो किसम के कोताही झन बरतव अउ ए सरल उपाय के पालन करव। मास्क लगावव, 2 गज के सुरक्षित दूरी बनाए रखव अउ घेरी-बेरी साबुन ले हाथ धोवव। लोगन मन ल कोरोना ले जुड़े जानकारी दे अउ उखर मार्गदर्शन बर राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर चालू हवय। छत्तीसगढ़ बर हेल्पलाइन नंबर हवय 104 अउ 0771 2235091। एखर संगे संग राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय 1075। अब सुनव समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह पैरालंपिक खिलाड़ी मन ले किहिन हे कि ओमन ह आजादी का अमृत महोत्सव मनाए बर खेल के अलावा कुछु आने क्षेत्र ल चुन के लोगन मन ल प्रेरित करके बदलाव लाए म उखर सहायता करय। प्रधानमंत्री ह पैरालंपिक दल के अदम्य साहस अउ दृढ़ इच्छा शक्ति के बड़ाई करिन। श्री मोदी ह किहिन कि कड़ा मेहनत के बल म खिलाड़ी मन ह ए प्रतिष्ठा पाए हे। इही कारण मनखे मन उखर गोठ बात ल सुनही अउ उखर विचार ल स्वीकार करही। एखर ले एमन देश म बदलाव लाए म बड़का भूमिका निभा सकथे। प्रधानमंत्री ह खिलाड़ी मन ल पूरा मदद देहे के आश्वासन घलो दीन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन हे कि राज्य के सब्बो जिला के समन्वित विकास बर स्थानीय जनता के सोच, इच्छा अउ अपेक्षा के अनुरूप काम करे म जिला प्रशासन ल अउ जादा सक्षम बनाए जावत हे। राज्य म हरेक मनखे ल सशक्त बनावत विकास म उखर भागीदारी ल सुनिश्चित करके नवा छत्तीसगढ़ ल गढ़े जावत हे। मुख्यमंत्री ह आज मासिक रेडियो वार्ता लोकवाणी के 21वां कड़ी म जिला स्तर पर विशेष रणनीति से विकास की नई राह विषय ऊपर प्रदेशवासी मन संग बातचीत करत रिहिन। ओमन ह किहिन कि प्रशासनिक इकाई के रूप म जिला ल महत्व देवत हुए राज्य सरकार ह कम समय म ही पांच ठिन नवा जिला बनाए के पहल करे हे। छत्तीसगढ़ के सब्बो जिला के समन्वित विकास बर आम जनता के समस्या ल संवेदनशीलता संग सुने अउ स्थानीय जरूरत के हिसाब ले कदम उठाए बर प्रशासन ल फ्री हैंड देहे गे हे। श्री बघेल ह किहिन कि प्रदेश म किसान मन के हित ल ध्यान म रखत हुए अब लघु फसल के उत्पादन बढ़ाए के संगे संग बेहतर दाम अउ सुविधा दे के पहल करे गे हे। एखर बर छत्तीसगढ़ मिलेट मिशन के स्थापना करे गे हे अउ उत्पादन म वृद्धि अउ प्रसंस्करण बर व्यापक कार्ययोजना बनाए जावत हे। मुख्यमंत्री ह बताइन कि दुर्ग शहर ले 25 किलोमीटर के दूरिहा म स्थित ग्राम नंदिनी म 2500 एकड़ म जंगल विकसित करे के कार्ययोजना बनाए गे हे। एखर ले दुर्ग जिला के कारखाना ले निकले प्रदूषण ल नियंत्रित करे म मदद मिलही। श्री बघेल ह बताइन कि मलेरिया मुक्त बस्तर अभियान के माध्यम ले लोगन मन ल बड़का राहत देवाए गे हे। पूरा बस्तर संभाग म मलेरिया के प्रभाव दर 45 प्रतिशत कम हो गे हे। ओमन बताइन कि नवाचार के तहत दंतेवाड़ा म डेनेक्स ब्रांड के कपड़ा फैक्ट्री इही साल शुरू हो गे हे। टीबी उन्मूलन कार्यक्रम के तहत प्रदेश के सब्बो जिला म 10 सितंबर ले 10 अक्टूबर तक सघन टीबी खोज अभियान चलही। एमा मितानिन अउ स्वास्थ्य कार्यकर्ता मन ह ग्रामीण अउ शहरी दूनों क्षेत्र म घर-घर जाके टीबी मरीज के खोज करही। ए अभियान के बारे म जानकारी देवत स्वास्थ्य अधिकारी मन बताइन कि सघन टीबी खोज अभियान के दौरान संदेहास्पद मरीज मन बर जांच अउ उपचार के सुविधा मुफ्त होही। राज्य के जनसंख्या म अन्य पिछड़ा वर्ग अउ आर्थिक रूप से कमजोर वर्ग के सर्वेक्षण करके क्वांटिफायबल डेटा जमा करे बर गठित आयोग ह काली 13 सितंबर ले 15 सितंबर तक बस्तर संभाग के दौरा म रही। प्रस्तावित कार्यक्रम के अनुसार आयोग के अध्यक्ष अउ सचिव काली बिहनिया 10 बजे रायपुर ले रवाना होके 1 बजे कांकेर पहुंच जही अउ उहां अन्य पिछड़ा वर्ग अउ आर्थिक रूप ले कमजोर वर्ग के संगठन अउ प्रतिनिधि मन ले भेंट-बात करही। मेडिकल स्नातक पाठ्यक्रम म प्रवेश बर पात्रता अउ प्रवेश परीक्षा नीट कोविड नियम के पालन करत हुए आज आयोजित कराए गिस। राष्ट्रीय परीक्षा एजेंसी ह देश-विदेश के 202 शहर के आने-आने केंद्र म परीक्षा के आयोजन करिन। मझनिया 2 बजे ले संझा 5 बजे तक चले ए परीक्षा म विद्यार्थी मन बर मास्क अउ सैनिटाइजर के व्यवस्था करे गे रिहिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। रायगढ़ जिला के खरसिया म स्काई अलॉय फैक्ट्री म सेलो टैंक के गिरे ले तीन कर्मचारी के मउत हो गए। उहें, दू अन्य कर्मचारी मन घायल हो गे हे। मिले जानबा के मुताबिक, फैक्ट्री म रोजे असन काम चलत रिहिन। इही बीच अचानक सेलो टैंक के नीचे गिरे ले छह झिन कर्मचारी ओमा चपका गए। घटना के खबर मिलतेच पुलिस के रेस्क्यू टीम ह मउका म पहुंचिन अउ पांच कर्मचारी ल बाहिर निकालिन, जेमा ले तीन कर्मचारी के मउका म मौत हो गे। उहें, दू गंभीर कर्मचारी मन ल जिला अस्पताल म भर्ती कराए गे हे अउ एक झिन कर्मचारी के तलाश जारी हे। मुख्यमंत्री ह ए दुर्घटना म कर्मचारी मन के मउत ऊपर गहरा दुख व्यक्त करिन हे। देश म अब तक 74 करोड़ ले जादा लोगन मन ल कोरोना के टीका लगाए जा चुके हे। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय के अनुसार कोविड के खिलाफ लड़ाई म ए ह एक ठिन अउ बड़े उपलब्धि हे। एती, छत्तीसगढ़ म कोरोना ले बचाव बर अब तक 1 करोड़ 55 लाख 38 हजार ले जादा टीका लग गे हे। एमा ले 1 करोड़ 18 लाख 50 हजार ले जादा लोगन मन ल पहिली टीका अउ 36 लाख 87 हजार ले जादा लोगन ल दूसरइया डोज दे जा चुके हे। इही बीच, प्रदेश म कोरोना संक्रमण के दर ह लगातार कम होवत हे अउ औसत पॉजिटिविटी दर 0.10 प्रतिशत म आ गे हे। प्रदेश म काली कोरोना संक्रमण के 24 नवा मामला आगू आए रिहिस। राष्ट्रीय विधिक सेवा प्राधिकरण के निर्देश म छत्तीसगढ़ म काली तहसील ले लेके उच्च न्यायालय स्तर तक राष्ट्रीय लोक अदालत के वर्चुअल अउ भौतिक रूप ले आयोजन करे गीस। ए दौरान सब्बो न्यायालय म कुल 50,000 ले जादा राजीनामा योग्य प्रकरण मन के निराकरण पक्षकार के आपसी सुलह समझौता ले करे गीस। अउ अब सुनथव मौसम के हाल। मौसम विभाग ह प्रदेश म अवइया 24 घंटा म बिलासपुर, सरगुजा, दुर्ग अउ रायपुर संभाग म एक दू जगह म भारी ले अति भारी वर्षा होए अउ गरज चमक के संग गाज गिरे के चेतावनी दे हे। रायपुर स्थित मौसम विज्ञान केंद्र के मुताबिक, एक निम्न दाब के क्षेत्र उत्तर पश्चिम बंगाल के खाड़ी अउ ओखर ले लगे पश्चिम मध्य बंगाल के खाड़ी के ऊपर स्थित हे। उहें, ऊपरी हवा म चक्रीय चक्रवाती घेरा बने हुए हे। एखर असर ले राज्य म अधिकांश जगह म हल्का ले मध्यम वर्षा होए अउ गरज चमक के संगे संग छींटा पड़े के संभावना हे। महासमुंद जिला के सिरपुर अउ बलौदाबाजार जिला के रोहांसी वन क्षेत्र म हाथी के एक अउ दल पहुंच गे हे। एखर ले क्षेत्र म हाथी के गिनती बाढ़ के सात हो गे हे। एखर ले ग्रामीण मन ह दहशत के माहौल हे। वन अधिकारी मन ह हाथी दल के विचरण के खबर के पुष्टि के बाद तीर तखार के गांव म चेतावनी जारी कर दे हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।